अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम अॼु जी ॻाल्हि में मां आहियां मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, सुप्रीम कोर्ट सूबनि पारां ॾिनल तारीख़ुनि ते बलदियाती चूंडूं कराइण जी हिदायत कई आहे, जॾहिं इन हवाले सां इलेक्शन कमीशन जा इजलास बि हलनि पिया, जॾहिं त तकबंदियुनि ऐं ॿियनि मामलनि ते सियासी पार्टियुनि खे कुझु एतिराज़ बि आहिनि ऐं इन्हनि जो इहो बि चवणु आहे त इहा धांधलियुनि जी शुरूआत आहे, जॾहिं त हुकूमत जो चवणु आहे त मकानी चूंडुनि जे अमल खे साफ़ ऐं शफ़ाफ़ बणायो वेंदो। अॼु के प्रोग्राम में इन हवाले सां ॻाल्हाईंदासीं। असां सां स्टूडियो में महिमान आहिनि डायरेक्टर न्यूज़ ऐं करंट अफेयर फयाज़ नाइट साहब, वॾी महिरबानी अवां जी। असांजा ॿिया महिमान आहिनि सीनियर सहाफ़ी तस्वीर सलीम साहब, वॾी महिरबानी अवां जी प्रोग्राम में आया। पहिरीं मां अवां खां पुछणु चाहींदसि त मकानी चूंडुनि जे हवाले सां सुप्रीम कोर्ट में ॿुधणियूं बि थियूं, सूबनि पारां तारीख़ूं बि ॾिनियूं वयूं आहिनि। तव्हां सम्झो था त इन्हनि तारीख़ुनि ते मकानी चूंडूं थी सघंदियूं, जॾहिं त जमहूरी हुकूमत जो इहो पहिरियों तजुर्बो हूंदो? ॾिसो, मकानी चूंडुनि जो मामिलो थी सघंदियूं या न थी सघंदियूं, उन हवाले सां सुप्रीम कोर्ट पंहिंजो इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान होपफुली अॼु पाण खे ॿुधाए छॾींदी, न त सुभाणे ताईं उहो उन हवाले सां पंहिंजी रिपोर्ट जेको आहे उहो ॾेई छॾींदा। पर जेको सभ खां ॾुखियो मरहलो हुयो उहो सिंध जे अंदरि उनजो पहिरियों फेज़ थी वियो आहे, माना जेको नए सिर तकबंदियुनि वारो सिलसिलो जेको हो, उन हवाले सां एतिराज़ बि आहिनि, ऑब्जेक्शन्स बि आहिनि, ऐं केतिरनि जाइनि ते उहो वाक़ियो उहो सही बि हूंदा, पर उहो प्रोसेस में पाण ठीकु थी वेंदा, उनजो जेको तरीक़ाकार आहे। ऐं जहिड़े नमूने सां असां वटि हिते फ़ैसिला थियनि था, उनमें ज़ाहिर आहे जेका हुकूमती पार्टी हुजे थी उहो सदाईं तकबंदियुनि में पंहिंजी फेवर वठंदी आहे। इलाइक़े जा जेके वॾेरा आहिनि या पंहिंजो उहे वठंदा आहिनि। ख़ुदि कराची जे तकबंदियुनि जे बारे में सुप्रीम कोर्ट जूं ऑब्ज़र्वेशन्स असांजे साम्हूं आहिनि। त परवेज़ मुशर्रफ जे ॾींहंनि में जेके तकबंदियूं थियूं हुयूं जनरल इलेक्शन थियूं, तोड़े मकानी इदारनि जे चूंडुनि जे हवाले सां, उन ते जेको सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान बि जनरल इलेक्शन खां पोइ आम चूंडुनि खां पहिरियों चयो इलेक्शन कमीशन खे त तव्हां नए सिर तकबंदियूं कयो। सो तकबंदियुनि जे बारे में त इहा असांखे बिल्कुलु वाज़िह हुजणु घुरिजे त उनमें इहे मामला गड़बड़ ज़रूरु थींदी ऐं उन ते एतिराज़ बि रहंदा, पर बहरहाल उहो मरहलो हिकिड़े फेज़ में थी वियो आहे। हर दौर में हुकूमती धुर मां फ़ाइदो वठंदी आहे, पर हाणे हिन ॻाल्हि खे अॻिते था वधायूं। मकानी इदारनि जे लाइ जीअं तव्हां चओ त पहिरियों दफ़ो थिए थो त का जमहूरी हुकूमत जेको आहे उनजे दौर में थियनि पियूं मकानी इदारनि जी चूंडूं। इहो दरअसल हिकिड़ो तमामु हिकिड़ो बुनियादी क़िस्म जो फैक्टर आहे। पाकिस्तान जे अंदरि जेको चूंडियल हुकूमतुनि जेके बि हुयूं, उन्हनि चूंडियल हुकूमतुनि जो तसवर इहो हुयो त पावर जो मर्कज़ सॼो उन्हनि वटि आहे ऐं जमहूरियत जी उभरे लहे इन में थी त भई जेकॾहिं सूबाई असेंबली ऐं क़ौमी असेंबली जूं चूंडूं थियूं त बसि पोइ जमहूरियत लहे उभरे उते थी। हालांकि जमहूरियत जेको आहे उहो हिकिड़ो अहिड़ो निज़ाम आहे जेको वधि में वधि जंहिंमें पार्टिसिपेशन हुजे। जेकॾहिं पार्टिसिपेशन खां घटि, जेकॾहिं जिते जिते घटि पार्टिसिपेशन खे घटायो वेंदो आहे उनजो क्वांटम, उते उन जमहूरियत जे बारे में सवाल खड़ा थींदा आहिनि त हे जमहूरियत जेको आहे। ऐं सॼी दुनिया जे अंदरि जेको हिन वक़्तु जेको प्रोसेस मां गुज़री वञण खां पोइ जेको तसवुरु आहे हुकूमत जो, हिकिड़े जमहूरी मुआशरे जी हुकूमती निज़ाम जो जेको तसवुरु आहे, उनजो 3 टीयर्स जेको उहो जेको आहे गवर्नमेंट जेको 3 लेयर्स ऐं 3 टीयर्स जेका गवर्नमेंट जेको आहे उहा तसवुरु कई वेंदी आहे। हिकिड़ी वफ़ाक़ जी लेवल ते, हिकिड़ी स्टेट या प्रोविंशियल लेवल ते ऐं 3 लोकल लेवल ते जेका गवर्नमेंट आहे। सॼी दुनिया जे अंदरि इहो जेको आहे उहो जमहूरी जेको सिस्टम आहे उनजी तकमील उनखां सवाइ तसवुरु ई न कई वेंदी आहे त उहो को मुकमिल आहे या पूरो आहे। तंहिंजे लाइ असां वटि जेको हेल ताईं जमहूरी या चूंडियल हुकूमतुनि जेको असां सां रविश रखी आहे उहा बिल्कुलु हिकिड़ी अणपूरी जमहूरियत जो तसवुरु हो। नतीजे तौर ते छा थियो आहे असां वटि, उन्हनि जे करे डुप्लीकेशन जेका हिकिड़ो तमामु हिकिड़ो वॾो जेको जमहूरी इदारनि जो जेको तसवुरु आहे उहो तसवुरु बिल्कुलु उलट थी वियो आहे। उलट कीअं थी वियो आहे? मिसाल तौरु पाकिस्तान जे आइन ऐं कानून मुताबिक़ पाकिस्तान जे असेंबलियुनि खे हुकूमत जी चूंड करणी आहे। सूबाई हुकूमत वज़ीर आला जी चूंड कंदी, मरकज़ी नेशनल असेंबली जेको आहे उहा कंदी वज़ीर आज़म जी चूंड, ऐं उनखां पोइ बाक़ी उन्हनि जो कमु आहे कानून साज़ी करणु। मुल्क जे अंदरि कानून माना सूबाई असेंबली जेको सूबे खे ॾिनल जेके डिपार्टमेंट आहिनि उनजे लाइ कंदी आहे। असेंबलियुनि जो किथे को किरदारु कोन हूंदो त उहो जेको आहे रोड कीअं ठहे, रस्ता कीअं ठहनि, तरक़ी कीअं थिए। असां वटि MPA जो फंड आहे, MNA जो फंड आहे, छो फंड आहे? अमेरिका जे अंदरि त कंहिं सेनेटर जो फंड कोन्हे, बर्तानिया जे अंदरि त कंहिं MP जेको मेंबर ऑफ पार्लियामेंट थिए थो उनजो त को फंड कोन्हे। को दुनिया जे अंदरि इहो तसवुरु जेको आहे जेको उसरियल जमहूरी मुआशरा आहिनि उनमें जेके इहे इदारा आहिनि इहे लेजिस्लेटिव असेंबली सर्वियूं आहिनि जेका कानून साज़ी कंदियूं आहिनि। असां वटि बदकिस्मती सां उहे इदारा जेके आहिनि उनजा फंड्स आहिनि ऑफिशियली सरकार में असां चवंदासीं असांजी हुकूमतूं जेके सभ खां वधीक पाण खे उत्तम सम्झंदियूं आहिनि उहो चवंदियूं
असां सभिनी खे जॾहिं फंड मुख़्तस कया ॿ फंड तव्हांजो कमु ई न आहे तव्हां छो मुख़्तस कया तव्हांजो कमु ई न आहे त तव्हां फंड यूटिलिटी जेको MPs MNs जे थ्रू कयो उहो त तव्हांजो ज्यूरिसडिक्शन ई कोन्हे असेंबली जो कमु आहे कानून साज़ी करणु पर असां वटि जेको आहे सॼी जेको मुंहिंजो सवेर चयो त ताक़त जो मर्कज़ जेको चूंडिजी आयो उहो चवंदो पटियालो मुंहिंजे चवण ते रखो तपदार मुंहिंजे चवण ते रखो मुख़्तियारकार मुंहिंजे चवण ते रखो DC मुंहिंजे चवण ते रखो SP मुंहिंजे चवण ते रखो SHO मुंहिंजे चवण ते रखो हे जेको आहे पंहिंजो नाज़िम पंहिंजो टाउन कमेटी जो जेको आहे जेको थिए थो एडमिनिस्ट्रेटर थिए थो उहो मुंहिंजे चवण ते रखो यूनियन काउंसिल जेको एडमिनिस्ट्रेटर थिए थो उहो मुंहिंजे चवण ते रखो मतिलबु उहो पूरो जेको जंहिं इलाइक़े में उहो चूंडिजी अचे थो उहो सम्झे थो त जीअं त चूंडिजी आयो आहे तंहिंजे लाइ हे उनजी जागीर आहे हे उनजी जागीर आहे तंहिंजे लाइ हिन सां लाॻापियल जेके बि हुकूमती सिस्टम जा जेके पावर जा मर्कज़ आहिनि सभु उनजे ताबे करे ॾींदो तॾहिं वञी थींदो जे न त वरी पोइ उहो पंहिंजी पार्टी ते काड़े वठंदो साईं तव्हां त ज़ुल्म करे छॾियो जेको मुख़्तियारकार आहे उहो असांजी चयो नथो वञे अदा चयो मञे थो या नथो वञे को गैर क़ानूनी कमु करे थो चइसि कानून खे केरु थो पुछे माण्हू असां खां पुछनि था साईं तव्हांजे पंहिंजे इलाइक़े में हले ई नथी उहो असांखे सुभाणे केरु वोट ॾींदो त वोट जो जेको इहो ईअं असां जेको आहे छा कयोसीं तरक़ियाती कमनि जा मनसूबा जेके आहिनि उहे MPs MNs असेंबली जे हवाले करे छॾियासीं जेको उनजो कमु न आहे उनजो सबबु इहो आहे त असां वटि उहो मकानी इदारनि जो सिस्टम जमहूरी हुकूमतुनि जे अंदरि हो कोन नतीजे तौर ते हाणे उहो तसवुर बटिजी वियो आहे हाणे जॾहिं उहो उन्हनि इहो थो चवनि त बाबा तरक़ियाती कमु जेको आहे उहो मकानी इदारनि जे थ्रू कयो त उहो नथो थिए हाणे उनजो जेको वॾे में वॾो जेको ड्रॉबैक थियो आहे अॼु तव्हां ॾिसो सिंध जा जेके टाउन कमेटीज़ आहिनि ऐं जेके म्यूनिसिपल कॉर्पोरेशन्स लेवल जा जेके बि शहर आहिनि उन्हनि जी सफ़ाई ॾिसो उन्हनि जी सुथराई ॾिसो उन्हनि जो को कमु कोन्हे ऐं वॾी ॻाल्हि इहा आहे त उन्हनि खे तव्हां हैरान थींदव कुझु ॾींहं पहिरियों पंहिंजो बल्कि महीनो ॾेढ पहिरियों जेको आहे जॾहिं ज़रदारी साहिबु जेको आहे चयो पिए त गवर्नेंस जे हवाले सां जॾहिं हिननि खे हिदायतूं पिया कयूं त पंहिंजो हिननि खे चई पीपल्स पार्टी चूंडियल नुमाइंदनि खे चई त बाबा हाणे मकानी जेको आहे पंहिंजो टाउन कमेटियुनि ते जेका तव्हांजी मार आहे धाड़ आहे इहा ख़तमु कयो वाक़िअतनि टाउन कमेटियूं उतां जे चूंडियल नुमाइंदनि जे घरनि जा बंगलनि जा जेके ख़र्च भरण में पूरियूं आहिनि इहो हिकिड़े जॻह जी ॻाल्हि न आहे सॼी सिंध जे अंदरि टाउन कमेटियुनि सां इहा रविश हले पई सालनि खां वठी हले पई ऐं हीअ हुकूमत अॻी हुकूमत न अलाए केतिरनि ॾहाकनि खां हले पई परवेज़ मुशर्रफ जा 28 साल बि ईअं हलिया ज़रदारी साहिब जा 5 साल बि ईअं हलिया उनखां पहिरियों जेको असांजो 90 जे ॾहाकनि में बि ईअं हलियो उनखां पहिरियों जेको ज़ा जे ॾींहंनि में बि हलियो इहे टाउन कमेटियुनि में जेको माण्हू जेके रखनि था जेको अमलो जेको रखनि था उहो अमलो जेको आहे उहो फलाणे वॾेरे जे घर में पंहिंजे फलाणे SP जे घर में फलाणे हुनजे में सभु माण्हू उन्हनि जा उन्हनि जो पघार उन्हनि खे ज़ाती नौकर शहर जी सफ़ाई कुझु कोन थींदी ॿियो जेको बजट ईंदो उहो असांजो पंहिंजो फलाणे जे घर जो किचन हलाइबो बंगले जो किचन हलाइबो ऐं फलाणे जेको आहे हिनजो हे कबो इहो रविश आहे असांजे हिननि इदारनि जी नतीजे तौर ते तव्हां सिंध जे अंदरि वञो हिकिड़ो शहर बि तव्हांखे डिस्ट्रिक्ट हेडक्वाटर हुजे या तालुके हेडक्वाटर हुजे सभु खंडर जो ॾेख ॾियनि पिया तंहिंजे लाइ मकानी इदारनि जो थियणु तमामु ज़बरदस्त ॻाल्हि आहे उन सां गॾोगॾु मकानी इदारनि जे हवाले सां असांखे बिल्कुलु हिन पूरी सोसाइटी खे जेका सोसाइटी पॉलिटिकल राइट्स जी ॻाल्हि करे थी उहा पूरी सोसाइटी जेका आहे उहा मीडिया हुजे सहाफ़ी हुजनि उहे पंहिंजो असांजी सिविल सोसाइटी हुजे उहे असांजो पढ़ियल लिखियल उस्ताद हुजनि प्रोफेसर हुजनि वकील हुजनि सभई इन मामले खे आम चूंडनि खां बि वधीक पंहिंजो सिवियर अंदाज़ में इन जे लाइ अॻिते अचनि उनमें पंहिंजो रोल प्ले कनि त जीअं असां पंहिंजे शहरनि खे पंहिंजे माण्हुनि खे जेको आहे इहो जेको हिकिड़ो जेको आहे तस्वीर संदील साहिबु हिकिड़ी ID में लिखियो हुयो त पंहिंजो जेको आहे हिकिड़ो चोटियल साईं छा चयो चोटियल जेके हिन समाज खे जेके इहे करप्शन जा कीड़ा ॼरूं जेके हिन खाई रहियूं आहिनि उहो जेके ॼरुनि खां असां आज़ादु करायूं तस्वीर साहब तव्हां छा चवंदो मुस्लिम लीग फंक्शनल या ॿियनि पार्टियुनि बि तकबंदियुनि ते एतिराज़ कया आहिनि एतिराज़ इहे बि आया आहिनि त काफ़ी ज़िलनि में तकबंदी जे हवाले सां लिस्टूं बि न लॻायूं आहिनि पर पार्टियुनि खे आवाम खे ऑन बोर्ड न वरितो वियो आहे ॾिसो न जीअं फयाज़ साहिबु ॻाल्हि कई त तकबंदियुनि ते एतिराज़ थींदा रहिया न मिसाल मुशर्रफ जे दौर में जेके तकबंदियूं थियूं कराची खां वठी ऐं अंदरून सिंध ताईं त जेके नवां तालुका ठाहिया नवां ज़िला जेके ठाहिया विया हुआ उहे हिकिड़ी मख़सूस सियासी रुशवत तौरु उन्हनि खे जागीर ठाहे ॾिनी वई जंहिं ते हाणे बि वॾा गोड़ थिया तॾहिं पीपल्स पार्टी वॾा गोड़ कया मुशर्रफ वारे इन तकबंदियुनि ते जॾहिं पीपल्स पार्टी जी हुकूमत आई त वरी सियासी मसलत जो शिकार थी उहा बि उहे साॻा ज़िला बहाल करण में उहा नाकाम वई ऐलान बि कयूं पर उहे नोटिफिकेशन वरी वापसि वठणा पइजी विया तंहिंजे करे जेकॾहिं फंक्शनल थी करे त फंक्शनल खे बिल्कुलु इहो उनजो एतिराज़ जाइज़ आहे त पीपल्स पार्टी जी हुकूमत आहे सिंध जे अंदरि तंहिंजे करे हे ईअं ई कंदा जीअं का अख़्तियार वारी धुर हूंदी आहे जेका हुकूमती धुर हूंदी आहे ऐं पंहिंजी मर्ज़ीअ ते तकबंदियूं कंदी आहे हाणे तकबंदियुनि जे लाइ टाइम तमामु थोरो वञी बचियो आहे उनजे करे इहो मुमकिन कोन थो लॻे पियो
त तकबंदियुनि जी वरी प्रोसेस में वञनि, वरी कोर्टनि में वञनि, वरी उन खां पोइ जेको आहे फ़ैसिला अचनि, तंहिंजे करे टाइम कोन्हे को। हाणे जेकॾहिं 27 नवंबर वारी तारीख़ अचे थी, शेड्यूल बि तयारु थी वियो आहे, त पोइ यकीनन इहो टाइम न बचंदो तकबंदियुनि जे लाइ। भैया साहब, मकानी चूंडुनि जे कानून साज़ी केतिरा ई दफ़ा कई वई, हुन में पंहिंजी मर्ज़ी सां फेरफार कई वई, पोइ हुनखे राति पेट में मंज़ूर करायो वियो, वरी हुनखे वापसि वरितो वियो। तव्हां सम्झो था त तकबंदियुनि जे हवाले सां या कानून साज़ी जे हवाले सां वक़्त जे हुकुमराननि इन्हनि में पंहिंजी मर्ज़ीअ जा कानून ऐं क़ाइदा लागू करण जी कोशिशि कई वई आहे त जीअं उन्हनि खे घुर्बल नतीजा मिली सघनि? ॾिसो, इहो त जीअं सवेर ॻाल्हि कईसीं त हर पार्टी जो पंहिंजो हिकिड़ो उहो थिए थो, कानून साज़ी जो हर मामले ते हुनजो पंहिंजो पॉइंट ऑफ व्यू थिए थो। पर बदकिस्मती सां मकानी इदारनि वारो जेको मसइलो आहे उनखे हिकिड़े कानून तौरु कॾहिं बि सिंध जे अंदरि ख़ासि तरह गुज़िरियल 5 सालनि जे अंदरि डील न कयो वियो। उनखे पॉलिटिकल बार्गेनिंग जे टूल तौरु इस्तेमालु कयो वियो। कॾहिं इहो तसवुरु न कयो पीपल्स पार्टी त हीउ को हिकिड़ो कानून आहे जंहिंखे कानून ठाहिणो आहे, हिकिड़ो अहिड़ो कानून हुजे जेको वाक़ई जंहिं मक़सद लाइ ठहे थो उन मक़सद जी पुराई लाइ कमु अचे। उन जेको अहिड़ो बहितर कानून ठाहियूं जेको वाक़ई सिंध जे शहरनि ऐं ॿाहिरनि जे अंदरि जेको तरक़ी ऐं जेको डेवलपमेंट जे कमनि खे ऐं जेको सिविक कम्यूनिटीज़ आहिनि, जेको शहरी सहूलियतूं आहिनि, उन्हनि जो जेको आहे उनजे मयार खे बहितर करे, उन ॻोठ पंहिंजो उन्हनि जो ड्रेनेज को बहितर करे, उनजो उते वाटर सप्लाई जे स्कीमुनि जो उन्हनि खे बहितर करे, सफ़ाई सुथराई बहितर करे ऐं उते जेके इंक्रोचमेंट्स जेके गैर क़ानूनी कब्ज़ा आहिनि उनखे ख़तमु कराए। मतिलबु जेको हिकिड़े सुठे हिकिड़े शहर जो जेको तसवुरु आहे उन तसवुर तहत सिंध जे उन्हनि शहरनि खे उएं बणाइजे, समूरनि शहरनि खे उएं बणाइजे, उहो उन लाइ जेको कानून घुर्बल आहे उहो ठाहिजे, उहो न कयो वियो। पीपल्स पार्टी छा कयो, सदाईं इहो कयूं पिए 5 साल त मुतहदा सां ॻाल्हाइणो आहे, जॾहिं मुतहदा थोरी खे अखि ॾेखारणी आहे त 79 जो बहाल करे छॾियो, वरी मुतहदा करणी आहे त वरी उहो बहाल करे छॾियो, वरी कॾहिं बाबर रहमान खां ऐलान कराए छॾियो, कॾहिं रहमान मलिक खां ऐलान कराए छॾियो, कॾहिं गवर्नर खां पंहिंजो निसार साहिब खां उन वक़्तु एक्टिंग गवर्नर तौरु खणंदो त उनखां जेको आहे पंहिंजो ऑर्डिनेंस ऐलान कराए छॾियो। मतिलबु इहा मश्करी हली पए। पर हिन भेरे जेको कानून साज़ी थी आहे उन ते सोसाइटी जे काफ़ी माण्हुनि जो ॼण चयो त उनखे कंसेंट आहे। पर मां जेका ॻाल्हि करणु चाहियां थो पंहिंजो सभीन, त ही सभु कुझु जेको थियो कानून साज़ी पंहिंजी जाइ ते, कानून 79 जो बि असां ॾिठो, कानून असां मुशरफ जे 2001 जो कानून बि ॾिठो, पर मां त उनखां वधीक प्रैक्टिस जे मामले में मूंखे एतिराज़ आहिनि। मिसाल तौरु सिंध जे अंदरि हर टाउन कमेटी जे अंदरि हिकिड़ी लाइब्रेरी आहे, डिस्ट्रिक्ट काउंसिल जे अंदरि लाइब्रेरी आहे। उन्हनि लाइब्रेरियुनि जे लाइ हर साल बजट में किताबनि जी ख़रीदारी लाइ रखिया वेंदा आहिनि पैसा। उते हिकिड़ो लाइब्रेरियन रखियो वेंदो आहे, उनजो हिकिड़ो चौकीदार रखियो वेंदो आहे, उते हिकिड़ो पंहिंजो ॿियो जेको ऑफिस बॉय रखियो वेंदो आहे। मतिलबु हिकिड़ो 5-7 माण्हुनि जो अमलो हर लाइब्रेरी लाइ मख़सूस हूंदो आहे। मूंखे ॿुधायो त हिन पूरे समाज जे अंदरि तव्हां बि बहसियत सहाफ़ी जे केतिरनि इलाइक़नि में विया हूंदो, तस्वीर साहब बोडुनि में, उनखां पोइ जेको आहे इलेक्शन जे अंदरि मुख़्तलिफ़ हुननि में वियो हूंदो, किथे तव्हांखे कंहिं शहर जे अंदरि कंहिं ॿुधो हूंदो त को तव्हांखे चयो हुजो यार हिन पासे लाइब्रेरी आहे जिते 5 नौजवान वेंदा आहिनि, को तयारी था कनि, को उते किताब था पढ़नि, या उहो किताब मां लाइब्रेरी मां कंहिं माण्हू चयो हुजे किताब मां इशू कराइण थो वञा या किताब मां इशू कराया आहिनि। किथे समाज जे अंदरि लाइब्रेरी नाले जी का शइ एग्ज़िस्ट करे थी, तव्हां डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर में वञो, तालुके हेडक्वार्टर में वञो, टाउन कमेटियुनि में वञो, म्यूनिसिपल कॉर्पोरेशन में वञो, लाइब्रेरी सवाइ शाहनवाज़ लाइब्रेरी लाड़काने जो नालो आहे। ॿी काई लाइब्रेरी दादू में आहे, ठीकु आहे न, उहा बि हले पई। इका दुका शहरनि खे छॾे तव्हां मूंखे पुछो त मूंखे यादि आहे चङी तरह मीरपुर माथिले मां हाणे उहो पंहिंजो असांजो दोस्त जेको आहे उहो हाणे SSP हाल छा आहे, बहरहाल तॾहिं SDM हूंदो हुयो, उहो लाइब्रेरी मां हिकिड़ा तमामु वॾा क़ीमती किताब लाइब्रेरी नाले ते वठी उहो खणी वियो। ईअं थिए थो लाइब्रेरियुनि सां। हाणे इहो लाइब्रेरियुनि सां हालत आहे सॼी सिंध जे अंदरि। जॾहिं तव्हां चओ था त तालीम खां सवाइ जेको आहे पंहिंजो मुआशरा अॻिते न वेंदा, तव्हां हिकिड़े नौजवाननि खे जेको सिहतमंद जेको हो करणु ॾियो चाहियो था, हलो स्पोर्ट्स जूं फैसिलिटीज़ हिननि जो कमु आहे न, त ग्राउंड हुजनि, सुठा मेंटेन थियल ग्राउंड हुजनि। असांजो चऊं था पिया त असांखे गुज़िरियल 65 सालनि खां वठी असांखे जेको आहे पंहिंजो सिंधी माण्हुनि खे क्रिकेट जी कम्युनिटी में नथा खणनि।
पर दादू जे अंदरि ग्राउंड असां ठाहियूं, लाड़काणे जे अंदरि असां ग्राउंड ठाहियूं, असां पंहिंजो घोटकी मेहर पंहिंजो उन्हनि जे अंदरि ग्राउंड ठाहियूं, असां पंहिंजो मीरपुर ख़ासि ऐं पंहिंजो उमरकोट जे अंदरि ग्राउंड ठाहियूं, असां सिंध जे हर डिस्ट्रिक्ट हेडक्वाटर में 2-4 सुठा हिकिड़ा ग्राउंड ठाहियूं जिते सुठियूं विकेट्स हुजनि, जिते नौजवान वञी पंहिंजो क्रिकेट खेॾनि। हीअं असां हॉकी जा ग्राउंड ठाहियूं, असां ईअं जेको ॿियनि फुटबॉल जा ग्राउंड ठाहियूं। असांखे ॿुधायो कहिड़े इदारे कहिड़े डिस्ट्रिक्ट हेडक्वाटर जे अंदरि कहिड़े उन जे अंदरि अहिड़ी प्लानिंग थी आहे जिते उते ग्राउंड ठाहिया वञनि ऐं उन्हनि खे मेंटेन कयो वञे ऐं नौजवाननि खे सिहतमंद सरगर्मी राग़िब करणु, लाइब्रेरियुनि ॾांहुं, ग्राउंड्स ॾांहुं, रांदियुनि ॾांहुं। इहो त म्यूनिसिपल कॉर्पोरेशन जो कमु आहे न। म्यूनिसिपल इदारा कम ई कोन था कनि। उहे ग्राउंड जे नाले में उहे अॻे उहे साॻिया पैसा खाइजी था वञनि, उहे साॻिया जेको आहे पंहिंजो मेंटेनेंस थी वञे। असां सां वॾी ज़्यादती थी आहे। हीउ जेको असां सॼी ज़िंदगी जेको पॉलिटिकल राइट्स जी ॻाल्हि कंदा रहिया आहियूं उहे बि बिल्कुलु ठीकु आहे, पर असां सां जेको मक़ामी सतह ते जेको टाउन कमेटी जे अंदरि जेको म्यूनिसिपल कॉर्पोरेशन जे अंदरि असांजे राइट्स जी जेका भींग थी पई आहे, असांजे शहरनि खे न का ग्राउंड आहे, न का लाइब्रेरी थी हले, न को ग्राउंड थो हले, न को पंहिंजो असांजो ड्रेनेज थो हले, न को असांखे वाटर सप्लाई सही मिले। एॾो वॾो जेको असांजे शहरनि सां वेदन लॻो पियो आहे, उन जे बारे में असांजी समाज अञा ताईं ॻाल्हायो न आहे। तंहिंजे करे मां चवां थो त हीउ वक़्तु आहे जंहिं वक़्तु बलदियाती चूंडनि जे इदारे मकानी इदारनि जी चूंडनि जे हवाले सां सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान नोटिस वरितो आहे। चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान खे इन मामले में लख शाबसूं हुजनि, जंहिं हिकिड़ी कंसिस्टेंसी सां मुसलसल जेको आहे हुन ॻाल्हि खे खणी अची इन नुक़्ते ते पहुचायो आहे त पंहिंजो चइनी सूबनि खां कानून साज़ी बि कराई आहे, उनखां पोइ तारीख़ूं बि वरितियूं अथई। हाणे इलेक्शन कमीशन उहो चूंडूं कराए, पर मां चवां थो हाणे पूरो समाज जेको मूं पहिरें उन में ॻाल्हि मोल कयो, पूरो समाज हाणे वरी अॻिते अचे। उहो जेको चीफ जस्टिस साहिब जो जेको इनिशिएटिव आहे उनखे अॻिते खणी वञे। हिकु हिकु नुक़्ते ते लाइब्रेरी जो इशू हर टाउन कमेटी मां लाइब्रेरी ते जेको आहे उहो थियणु घुरिजे ऐं हर टाउन कमेटी जे अंदरि जेको पंहिंजो जेको ऐं म्यूनिसिपल कॉर्पोरेशन जे अंदरि जेको ग्राउंड्स न आहिनि उन ते थियणु घुरिजे, ड्रेनेज जी स्कीम उन ते थियणु घुरिजे, ॿियनि करप्शन जे मामलनि ते थियणु घुरिजे। पोइ इहो मसइलो ब्रेक खां कंटिन्यू कयूं त नाज़रीन वक़्तु आहे ब्रेक जो। वेलकम बैक नाज़रीन। पर साहब मुत्तहिदा क़ौमी मूवमेंट पारां इन लोकल सिंध लोकल गवर्नमेंट बिल 2013 जे हवाले सां सुप्रीम कोर्ट में वञण जो फ़ैसिलो कयो वियो आहे, इनखे तव्हां कीअं था ॾिसो? ॾिसो, ॿ ॻाल्हियूं हुननि जा ॿिया बि डिफरेंट एस्पेक्ट्स आहिनि ॻाल्हि जा। हिकिड़ो एस्पेक्ट इहो आहे त हर पॉलिटिकल पार्टी जो इहो राइट आहे त उहो जंहिं कानून साज़ी ते हुनजो इतफ़ाक़ न आहे उहो भले उनजे लाइ जेके लीगल मीन्स आहिनि उनमें हो कनि। इहो हिकिड़ो एस्पेक्ट आहे त हिन मुताद बि हिकिड़ी उनखे इहो राइट आहे। ॿियो बिल्कुलु उनजे उबतड़ हिकिड़ो ॿियो पंहिंजो एस्पेक्ट आहे त मुत्तहिदा सदा ईअं कंदी आहे। मुत्तहिदा चयो त लोकल बॉडीज़ जी इलेक्शन थिए, लोकल बॉडीज़ जी इलेक्शन थिए, लोकल बॉडीज़ जी इलेक्शन थिए। हाणे मुत्तहिदा लोकल बॉडीज़ जी इलेक्शन थिए, लोकल बॉडीज़ जी इलेक्शन थिए पई त मुत्तहिदा वरी उनखे एतिराज़ आहे। भाई जॾहिं इलेक्शन थिए थी पई त इलेक्शन थिए, कानून ही हुजे या न हुजे। ॾिसो न, जंहिं मूंखे अक्सरतात उहो हिन कानून तहत या हुन कानून तहत मैंडेट त उनखे मिलणो आहे। तंहिंजे लाइ मुत्तहिदा जेकॾहिं अची वञे त ठीकु आहे, जेकॾहिं हू इन में बिलीव करे थी पई पंहिंजे उनखे स्ट्रेंथ ते उहो आहे। ईअं असां ॾिठो त ख़ुदि जेको आहे कराची जे ऑपरेशन जे बारे में मुत्तहिदा जो मुतालबो हुयो त फ़ौज ऑपरेशन करे, फ़ौज ऑपरेशन करे, वरी ऑपरेशन शुरू कयो त रोज़ उनजे ख़िलाफ़ु प्रेस कॉन्फ्रेंस, राब्ता कमेटी जा इजलास करे रोज़ प्रेस कॉन्फ्रेंसूं पिया कनि। भई जेका शइ थींदी उहा या त तव्हां सम्झो त मुल्क जे अंदरि ॿियो को कोन्हे, न पीपल्स पार्टी आहे, न नून लीग आहे, न को ॿी पार्टी आहे, सभिनी पार्टियुनि खे ख़तमु करे समूरा फ़ैसिला तव्हां 9-0 ते वेही कयो। ईअं त नथो थी सघे। हिन मुल्क जे अंदरि ॿिया माण्हू बि रहनि था, ॿियनि माण्हुनि जो मैंडेट बि आहे, ॿिया माण्हू रहनि बि था, ॿियनि माण्हुनि खे उहो बि तव्हां हिकिड़े शहर जे अंदरि हिकिड़ी तव्हां पंहिंजो अक्सरियत खटो था अचो। सिंध जे अंदरि बल्कि पूरे मुल्क जे अंदरि को ॿियो हिकिड़ो शहर बि न आहे जिते तव्हां अक्सरियत सां खटी अचो। हिकिड़े शहर जे बुनियाद ते तव्हां सॼे मुल्क जो निज़ाम या सॼे सूबे जो निज़ाम त नथा ठाहे सघो न। पर हिकु शहर में बि त हुननि जो उहो मैंडेट त कोन्हे को। हाणे जॾहिं इलेक्शन में दांदिलनि वारा जेके फाटा आहिनि या मनपसंदि जेके तकबंदियूं थियूं आहिनि त उन्हनि में बि तव्हां कीअं था चओ त हिकु शहर जो मैंडेट हुननि वटि आहे? हुननि वटि हिकु शहर जो मैंडेट बि कोन्हे। सही था चओ त उहो जीअं तस्वीर साहिब करेक्शन कराई, पर उन शहर जे अंदरि मिसाल तौरु जेकॾहिं कूड़ो सचे खे असां चैलेंज नथा कयूं, जेको बि मैंडेट आहे पोइ बि हिकिड़े शहर जो आहे। तंहिंजे लाइ इहा जेका रविश आहे मुत्तहिदा क़ौमी मूवमेंट जी, मुंहिंजे ख़्याल में इहा हिकिड़े जमहूरी मुआशरे जे हवाले सां का सुठी रविश न आहे। मुत्तहिदा क़ौमी मूवमेंट खे इहो सम्झणु घुरिजे त हुननि जी जेको स्ट्रेंथ आहे उहा एॾी न आहे त हिन मुल्क जी इक़्तिदार हू हलाए सघनि। हिन मुल्क जे अंदरि कानून साज़ी जा मामला मुत्तहिदा जे ख़्वाहिशनि पट अंदरि नथा थी सघनि, छाकाणि त मुत्तहिदा पंहिंजे उनमें को दुनिया जो त कसूर न आहे न। जेकॾहिं इमरान ख़ान पार्टी मुत्तहिदा क़ौमी मूवमेंट खां पोइ ठाही आहे, पर उन पंहिंजी पार्टी खे अहिड़े नमूने सां ऑर्गेनाइज़ कयो आहे जो मिसाल तौरु उहा
इमरान खान पंजाब में वेठो आहे, पंजाब में बि सीटूं खणे थो, ख़ैबर पख्तूनख्वा जे अंदरि हुनजी हुकूमत ठही वई आहे, सिंध मां बि 2 सीटूं खटे वियो आहे, किथे हुनजा वोट घटि किथे वधीक, पर बहरहाल हिकिड़ी मुल्कगीर पार्टी जो उहो तस्वुरु खणी आयो आहे। नवाज़ शरीफ़ साहब बि वटि बि जेको तस्वुरु आहे हुनजी पार्टी जे बारे में हिकिड़ो मुल्कगीर तस्वुरु आहे। जमात इस्लामी भले किथां खटे या न खटे, पर उनजी जेका पार्टी जेको तस्वुरु आहे हिकिड़े मुल्कगीर पार्टी जो आहे। ईअं पीपुल्स पार्टी, ॿियूं पार्टियूं या ख़ुदि जेको आहे हिकिड़ी पार्टियुनि जंहिंजो सूबाई लेवल जो पंहिंजो हो थिए थो, जीअं अवामी नेशनल पार्टी जो ख़ैबर पख्तूनख्वा जे अंदरि सूबाई लेवल जो हिकिड़ो पोस्चर आहे, उहा पंजाब जे अंदरि या पंहिंजो सिंध जे अंदरि या पंहिंजो हुननि जे अंदरि हुनजी एॾी उहो न आहे का बलोचिस्तान जे अंदरि। ईअं बलोचिस्तान जे अंदरि नेशनल पार्टी आहे, BNP आहे, उन्हनि जो तस्वुरु जेको आहे हिकिड़ी सूबाई लेवल जी पार्टी जो आहे। पर मुतहदा क़ौम मूवमेंट त पंहिंजे कंडक्ट ऐं पंहिंजी पॉलिसियुनि ऐं पंहिंजे मंशूर ऐं पंहिंजे आइन ऐं पंहिंजे तक़रीरुनि पंहिंजे तहरीरुनि जे करे पंहिंजो पाण खे हिकिड़े शहर ते महदूद करे पार्टी ठाहियो आहे। हाणे उहो कोशिशि कनि पिया, मुल्तान में बि कनि पिया, गिलगित बल्तिस्तान में बि कनि पिया, कश्मीर में कनि पिया, ॿियनि इलाइक़नि में कनि पिया, त हुननि खे इन तरफ़ वधणु घुरिजे ताकी उहो इन पार्टी जी जेका हिकिड़े पंहिंजो पार्टी पंहिंजे शहर ते बंदि करे छॾींदनि, उनखां ॿाहिरि कढनि। बाक़ी उहो सम्झंदा त पार्टी खे मैंडेट हिकिड़े शहर जो हुजे, हू ॻाल्हियूं सभु हिकिड़े शहर जे प्रोटेक्शन लाइ कनि ऐं उन बुनियाद ते नारा उन्हनि जा उहे हुजनि, उनजो सॼो स्लोगन जेको आहे उनजो उहे अहिड़ा तरह जा हुजनि, उनजूं तक़रीरूं उन तरह जूं हुजनि, ऐं पोइ चवनि था असां सॼे मुल्क जा कानून ठाहियूं, त ज़ाहिर मुल्क ईअं न करणु ईंदो। मुल्क जे अंदरि ॿिया माण्हू बि रहनि था, ॿियूं पार्टियूं बि आहिनि, उनजा मैंडेट बि आहिनि, जेके मुल्कगीर फ़ैसिला थींदा उनमें पोइ ज़ाहिर मुतहदा क़ौम मूवमेंट हिकिड़ो नंढो एलिमेंट आहे, पोइ उनजी ॻाल्हि बि उन लेवल ते ॿुधी वेंदी। नज़ीर साहब, जनरल इलेक्शन जे हवाले सां जेके धांधलियुनि जूं ॻाल्हियूं थियूं, इलेक्शन कमीशन खे केतिरियूं दरख़्वास्तूं ॾिनियूं वयूं, जंहिंजी छंड छाण अञा बि हले थी पई, मुख़्तलिफ़ पार्टियुनि पारां जेके ॾिनियूं वयूं, तव्हां सम्झो था त मकानी चूंडुनि खे साफ़ शफ़ाफ़ बनाइण जे लाइ कहिड़ा उपाउ वठण जी ज़रूरत आहे? सुन त मकानी माना जेको हिननि सिस्टम हिकिड़ो ठाहियो हो उहो तमामु ज़बरदस्त हो, पर किथे किथे जेके हाणे कराचीअ में जेके मामला थिया या जेका वोटनि जी ॿीहर जांच पड़ताल थी, त उन में मक़नातीसी मस वारो इशू आयो त उहा इस्तेमालु न थी आहे। अॼु बि इलेक्शन कमीशन चयो आहे त असां हिन दांधलियुनि खे रोकण जे लाइ मक़नातीसी मस हेतिरी जेका आहे उहा इस्तेमालु कंदासीं, हिकु जहिड़ी मस इस्तेमालु कंदासीं। जेकर इन्हनि शयुनि ते अमल थी वञे, इलेक्शन कमीशन कामयाबु थी थिए, त चूंडुनि में धांधली जा इम्कान घटि आहिनि। बाक़ी जेका ॻाल्हि असां जंहिं ते तव्हां प्रोग्राम करे रहिया आहियो, त उहा बुनियादी शइ आहे म्यूनिसिपल सर्विसिस। जीअं फयाज़ चयो त उस्ताद हुजे, अदीब हुजे, शाइर हुजे, वकील हुजे, सोसाइटी जो हर माण्हू जेको आहे सो इन में उथे ऐं उन में ॻाल्हाए। माज़ीअ में छा थियो आहे, मिसाल त माज़ीअ में जीअं फयाज़ बार बार पिए चयो त जमहूरी हुकूमत जेका आहिनि इलेक्शनूं करण खां लवाईंदी आहे, मकानी निज़ाम वारियूं चूंडूं जेके आहिनि। चीफ जस्टिस जेका ॻाल्हि कई त अयूब खान BD इलेक्शन कराई, ज़िया मकानी चूंडूं करायूं, मुशरफ मकानी चूंडूं करायूं, हीअ छो थी लहराए पई? हे हिन जेका था लहराइनि त जीअं हिननि जे वस में, हिननि जे अख़्तियार में जेको आहे सो हेठि सतह ताईं जेके फंड बजेटूं आहिनि त उहे हिननि जे हथ में हुजनि, त जीअं हिननि जो राज हले। उनजे करे हिननि उन सॼे राज ते वरी कंट्रोल करण जे लाइ TMA जो निज़ाम जेको इन 5-6 सालनि खां वठी पे हलियो ऐं जंहिं सिंध जी भींग करे छॾी ऐं जीअं सिंध खे खंडर में तब्दील करे छॾियो आहे, त उहे 1 करोड़, 1.5 करोड़, 2 करोड़ जी जेका बजेट माहवार हुई उहे खाइनि पिया। हीअ जरका उन ते हिरियल। हाणे उनजे करे हिननि माण्हुनि खे ॿुधाइणो पवंदो। मिसाल हमीदा खोड़ो उन्हनि असांजे प्रोग्राम में चई वई त हिकु ज़िले खे 100 करोड़ रुपया असां ॾिनासीं त तव्हां स्कूल ठाहियो। स्कूल न ठहिया किथे बि। इहे नाज़िम जेके हुया, जिन खे मुशरफ रिआयत ॾिनी, जिन खे सिंध TV बाक़ाइदे चिटो ऐं वाक़ो कयो त हाकिमनि ऐं नाज़िमनि जो निज़ाम जेको हुयो सिंध में हिकु भींग खणी आयो। हाणे उन भींग खां बचाइण जे लाइ सिंध खे उन में हिकिड़ो साफ़ ऐं शफ़ाफ़ क़िस्म जो निज़ाम आणण जे लाइ हेठि सतह ते साफ़ ऐं शफ़ाफ़ क़िस्म जा माण्हू आणणु घुरिजनि। छाकाणि तव्हां ॾिसंदव त जेको पीउ बीठो उनजो भाउ बीहंदो, जेको पाण बीठो, शो जो हे हिरियल आहिनि, हुननि ते अरबे रुपयनि जूं बजेट हुननि खाधियूं आहिनि। अवाम खे अवेयरनेस इन बुनियाद ते ॾियणु खपे त तव्हां अॻूणे नाज़िमनि जी कारकर्दगी ॾिसो, तव्हांजो UC नाज़िम तव्हां लाइ छा कयो, तव्हांजे तालुके नाज़िम तव्हां लाइ छा कयो, तव्हांजे ज़िले नाज़िम तव्हां छा कयो, हुननि जा कहिड़ा फ़र्ज़ हुया, केतिरियूं बजेटूं हुयूं, त घटि में घटि माण्हू अवेयर थियनि ऐं हीअ माण्हू ख़ौफ़ज़दा थियनि। ऐं हिननि ते बिल्कुलु मीडिया खे बि आंख पटणु खपे त हिननि गुज़िरियल मुशरफ जे दौर में केतिरा फंड हुया जेके हिननि हड़प कया आहिनि ऐं उन्हनि जी पुछाणे जो वक़्तु जेको आहे सो हाणे जॾहिं बि इलेक्शन थिए थी, जॾहिं बि इलेक्शन जी तारीख़ थिए थी, त एसी ताईं हिन जी पुछाणे जो हिकिड़ो सिलसिलो शुरू थियणु घुरिजे। हिन में जेको हिकिड़ी ॿी मां ॻाल्हि ऐड करणु चाहियां थो, हीअ तस्वीर साहिबु जॾहिं ॻाल्हायो पिया त मूंखे उहो ज़हन में आयो। पाकिस्तान जी तारीख़ में हीउ पहिरियों दफ़ो मकानी इदारनि जूं चूंडूं सियासी बुनियादनि ते थींदियूं, माना पॉलिटिकल पार्टीज़ जे बुनियाद ते थींदियूं। तंहिंजे लाइ मां चवां थो हीउ पहिरियों दफ़ो हूंदो जो सियासी पार्टियूं पंहिंजो मकानी इदारनि जो इलेक्टोरल मंशूर ॾींदियूं।
त हू चाहिनि छा थियूं, हुननि वटि छा तसवुर आहे। ऐं हिन वक़्तु उहो ॼण चओ त इहा हिननि खे अञा ताईं कंहिं पार्टियुनि ते कमु ई न कयो आहे, असांजी इतलाह मुताबिक़ कंहिं पार्टियुनि ते कमु न कयो आहे, कंहिंजी का अहिड़ी कमेटी न ठही आहे जेका हुन ते कमु कंदी हुजे, छाकाणि इहो हिननि खे माना सम्झ में ई नथो अचे त इहो बि को एॾो इम्पोर्टेंट आहे जंहिं ते पंहिंजो करणु घुरिजे। हालांकि इहो मंशूर जो असांखे मुतालबो करणु घुरिजे त हर ज़िले सतह ते हर पार्टी पंहिंजो मंशूर ॾे। मिसाल तौरु बदीन जे अंदरि जेके ऑयल एंड गैस जूं कंपनियूं जेके कमु कनि थियूं पियूं, उन्हनि खे जेको एज़ पर लॉ जेको हिकिड़ो सर्टेन अमाउंट मक़ामी पंहिंजो हुनजे लाइ ख़र्चु करिणो आहे, उहो छा थो थिए त असांजा जेके उतां जा जेके नाम निहाद जेके जेको आहे पंहिंजो चङा मुड़ुस जेके मेंबर आहिनि न साईं, उतां जो एमपी उतां जो एमपी उतां जो डीसी मेंबर, उहे उन्हनि जे बंगलनि ते हुननि ते जेको आहे हुननि ते ख़र्च थी था वञनि, या हुननि जे फॉर्म ते जेको आहे पंहिंजो को हे ठही वियो को हो ठही वियो। यार भंगी जेके आहिनि टीए में जा उहे एमपी जी उतां जेके मेहन जा वाड़ा आहिनि उहे साफ़ कंदा आहिनि, उते इहो कमु कंदा आहिनि। ॻोठ जूं नालियूं ऐं घिटियूं मंशूर असांखे ॾियणु घुरिजे हर पार्टी खे त बदीन जे अंदरि जेको ऑयल एंड गैस कंपनियुनि ते घणा उन ज़िले जा उतां केतिरी त उहो थिए थी पई प्रोडक्शन थिए थी पई, ऐं उनजे मद में केतिरा पैसा आहिनि जेके उहो मक़ामी तरह ते ख़र्च थियणा आहिनि, ऐं उहे कीअं ख़र्च थींदा, ऐं उहो उन्हनि कंपनियुनि खां वठी कीअं वॾेरनि जे बंगलनि हुन ते ख़र्च न थींदा। ईअं जेको आहे घोटकी ज़िले जे अंदरि जेको आहे पंहिंजो जेको आहे गैस जूं कंपनियूं आहिनि या पंहिंजो यूरिया जा प्लांट लॻल आहिनि, ऐं ईअं दादू जे अंदरि ॿियनि हंधनि ते सिंध जे अंदरि असांखे इहो मंशूर ॾियनि पॉलिटिकल पार्टीज़ त हुननि जो उन ज़िले जी डेवलपमेंट जे बारे में छा तसवुर आहे। असांखे इहो मंशूर जेके सवेर पाण ॻाल्हियूं कयूंसीं इहो मंशूर में लिखी ॾियनि त उहे पंहिंजो उन्हनि वटि लाइब्रेरियुनि जो मंशूर था ॾियनि। मंशूर ते हले केरु थो, पीपल्स पार्टी वटि हेॾो वॾो मंशूर आहे, इलेक्शन में हिकिड़ो मंशूर हूंदो, नवाज़ शरीफ़ जो इलेक्शन जी मंशूर छा हुयो, हिन वक़्तु छा थो करे पियो त मंशूर ॾियण सां मसइलो हल कोन थो थिए पियो, माज़ीअ में ॾिठो वियो आहे। डेवलपमेंट तव्हां था चओ त डेवलपमेंट पैकेज हिननि छा हूंदो, डेवलपमेंट चाहिनि ई कोन था न, हे पंहिंजा घर ठाहे हिरिया आहिनि, यको तव्हां ॾिसो था त डेवलपमेंट कीअं कंदा आहिनि। 40-60 लख सभिनि तव्हांखे ॿुधायूं त 60 लख उतां जो एमपी वठी पियो, हिकिड़े टीए में ॻाल्हि कई त महीने में 60 लख फलाणो हुनजो भाइटियो वठी वेंदो आहे, पाण वठी वेंदो आहे। मुख़्तलिफ़ शहरनि मां एहतजाज कंदा रहिया जेके मुसलसल रिपोर्ट पिणु थींदा रहिया, भंगियुनि खे पघारूं न मिलनि, ॿधा चेक जेके पैसा अचनि उहे उतां जा एमपी एमएनए खयूं हलिया वञनि। चङो, मां इन जे लाइ चयमि पिया त इहे इशूज़ इहे आहिनि जेके पॉलिटिकल पार्टीज़ आइडेंटिफाई कनि ई नथियूं, निशानदेही नथियूं कनि, छाकाणि त उनमें हुननि जो स्टेक आहे। बिल्कुलु सही था चओ। मां चवां थो हिकु दफ़ो लिखत में असांखे ॿुधाइनि त सही न, उहा पार्टी ॿुधाए सही त बदीन जे अंदरि, घोटकी जे अंदरि, दादू जे अंदरि, ॿियनि इलाइक़नि जे अंदरि, हलो शुगर मिलूं उहो बि त इंडस्ट्रियल यूनिट्स आहिनि न, उन्हनि खे हिकिड़ो सर्टेन अमाउंट जेको आहे उहो मक़ामी हुन ते ख़र्च करिणो आहे न। शुगर मिलनि जे करे तव्हां नवाब शाह मां जॾहिं ट्रेन ते ईंदा आहियूं, सालनि खां वठी इहा प्रैक्टिस रही आहे, केॾो जेको आहे पंहिंजो हुनमें जेको आहे ख़राबु जेको स्मेल जेको आहे उहो नवाब शाह मां ईंदी आहे। हर शुगर मिल अहिड़ी क़िस्म जी ख़राबु स्मेल जेका उहा एनवायरमेंटल हैज़र्ड मंशूर पंहिंजो हिन जो कींझर जो माहौल आलूदा करे छॾियो अथऊं, कोटड़ी ऐं नूरी आबाद जो जेको इहो इंडस्ट्रीज़ जो पाणी थो वञे पियो, त हाणे एॾा वॾा सीरियस क़िस्म जा इशूज़ आहिनि जेके हिन म्यूनिसिपल इदारनि खे सेटल करणा आहिनि। जेकॾहिं म्यूनिसिपल इदारनि जे बारे में असांजे म्यूनिसिपल इदारनि खे हिकिड़ो तमामु हिकिड़ो निगलेक्टेड पंहिंजो कंपोनेंट सम्झी त ॻाल्हाई न आहे न, असां तॾहिं अॼु जेको पाण हितां गुफ़्तगू कयूं था पिया, मां चवां थो त पूरी सोसाइटी खे म्यूनिसिपल इदारनि जे किरदार जे बारे में, उन्हनि जे पावर्स जे बारे में, उन्हनि जे इख़्तियारनि जे बारे में, उन्हनि जे अथॉरिटीज़ जे बारे में, उनजे फर्ज़नि जे बारे में बिल्कुलु ॻाल्हाइणु घुरिजे, ऐं उनजे अंदरि जेके करप्शन्स ऐं जेको उन्हनि जे अंदरि जेके ख़राबियूं थियनि थियूं उनजे बारे में ऐं उनजे बारे में ॻाल्हाइणु घुरिजे, ताकी असां पंहिंजे म्यूनिसिपल इदारनि खे सही नमूने सां जॾहिं फंक्शन करण ते मजबूर न कंदासीं, जेसिताईं असां इहो न कंदासीं त मुंहिंजे ख़्याल में असांजा शहर जेके आहिनि ईअं खंडर वारो ॾेखारींदा। तव्हां सभिनी जेकॾहिं क्रॉस कयो पंहिंजो उबावड़े जो बॉर्डर जेको आहे पंहिंजो सिंध पंजाब जे विच में जेको बॉर्डर आहे क्रॉस कयो, कमू शहीद खां जीअं तव्हां अॻिते वेंदो पंजाब जो तव्हां सादकाबाद ॾिसो, रहीमयार खान ॾिसो, तव्हां बावलपुर ॾिसो, तव्हां मुल्तान ॾिसो। मूंखे अॻे मेरे दोस्तनि जॾहिं जनरल इलेक्शन में पाण ॻाल्हाएसीं पिया, मूंखे हिकिड़े दोस्त चयो तव्हां कैमरा खणी मुल्तान घुमो ऐं उहा वरी साॻियो कैमरामैन खे खणी लाड़काणो ऐं नवाब शाह ॾेखारियो त भई जॾहिं प्रेसिडेंट साहब जे जेके हेड क्वार्टर आहिनि या बेनज़ीर भुट्टो जेको शनाख़्त आहे पीपल्स पार्टी जी, उन्हनि जे इलाइक़नि में कहिड़ी हशर आहे। मुल्तान खे ॾिसो गिलानी साहब कीअं ठाहे छॾियो आहे। असां वटि डेवलपमेंट जो तसवुर ई ख़राबु आहे, तंहिंजे करे असांखे पंहिंजे उन्हनि म्यूनिसिपल इदारनि जे बारे में बिल्कुलु ॻाल्हाइणो घुरिजे, ऐं शहर जो तसवुरु छा थो थिए, उनजे अंदरि सफ़ाई जी का अहमियत बि आहे,
असांजे समाज मां त उहे सभु शयूं चो त माण्हुनि जे ज़हन ताईं विसारे छॾियूं अथनि। माण्हू अञा सोचनि नथा त को असांजे शहर जे अंदरि का लाइब्रेरी बि आहे, उहा को असांजी पब्लिक प्रॉपर्टी आहे, या असांजे ॿारनि खे जेकॾहिं खेॾण लाइ रांदि खेॾण लाइ स्कूल न आहे त इहो हिन म्यूनिसिपल कॉर्पोरेशन या टाउन कमेटी जो फर्ज़नि में शामिल आहे त उहो शहर जे अंदरि 2-4-5 ग्राउंड जेको आहे उहो मेंटेन करे। इहो तस्वुर ई कोन्हे, पार्क जो तस्वुर कोन्हे। तव्हां हलिया वञो घोटकी में को पार्क न मिलंदो, मीरपुर न मिलंदो, डेरकी में न मिलंदो, तस्वुर ई कोन्हे। बाबा गटर खुलिया पिया आहिनि, गटरनि में गुलनि जहिड़ा ॿार जेके किरनि था पिया, नालियूं जीअं तव्हां अची वई। दुनिया में जेको फयाज़ सवेर ॻाल्हि पई कई शुरू में प्रोग्राम में, त दुनिया में जेको म्यूनिसिपल जो निज़ाम आहे उहो कीअं आहे ऐं असां वटि कीअं हिनखे हलाइनि था। लंडन में हिकिड़ो शहरी नशे जी हालत में गटर में किरी पियो, म्यूनिसिपल जे ख़िलाफ़ु वञी कोर्ट में केस दाख़िल कयईं, म्यूनिसिपल खे जज घुरायो, उनखे त तव्हां हे गटर बंदि छो कोन था कयो? चई त असां त बंदि था कयूं पर माण्हू बि घटि में घटि नशे वारी हालत में हेठि ॾिसनि। त जज थो चएसि त लंडन जो शहरी आहे, कंधु मथे करे घुमंदो, तव्हां वञी पंहिंजा ढकण ॾियो हुननि खे, तंहिंजे करे कंधु झुकाए न हलंदो। हाणे इहा आहे दुनिया ऐं इहो आहे दुनिया जो महज़िबपुणो। हिते ॿार मरी था वञनि त को दाद फरियाद नथो थिए, न त उनजो इलाइक़े जो TMO वञे ऐं TMO खां जंहिं 20 लख वठी 30 लख वठी ऐं उनखे मुक़ररु कयो आहे उहो बि जेल में वञे, तॾहिं निज़ाम सुधरंदो न। निज़ाम कीअं सुधरंदो? मशून न कोन सुधरंदो। प्रोग्राम ॾेई सघंदियूं या सुधारनि जे हवाले सां पंहिंजी पॉलिसी ॿुधाए सघो। हाणे ॾिसो न त हीअ त यको हिकिड़ो शक में हुयो, घणनि पे सम्झो त पीपुल्स पार्टी तकड़ कई आहे, तकड़ में त हुनखे ख़बर आहे त इलेक्शन कोन थींदी, तंहिंजे करे 27 नवंबर जी तारीख़ ॾींदो। को बि ज़हनी तौर का बि पार्टी ज़हनी तौर ते तयारु कोन हुई त एतिरे जल्दी ऐं मुख़्तसिर अरसे में जेको आहे मकानी चूंडूं थी बि सघंदियूं। जेके सालनि खां वठी यको टंगींदा आया आहिनि, इंघाईंदा आया आहिनि, मुख़्तलिफ़ सबब ऐं बहाना ॾींदड़ जेका आहे पार्टी उहा सिंध जे अंदरि त वेठी आहे। सिंध में पहिरियों त सभिनी खां वधीक जेको आहे सो अॻ में तारीख़ जेका पीपुल्स पार्टी ॾींदी आहे। हाणे रही ॻाल्हि त अॼु खां पीर पगारे साहिब जो बयानु आयो आहे त फंक्शनल लीग वारा जेके माण्हू आहिनि उहे चूंडुनि में भरपूर हिसो वठण जी तयारी कनि, पीपुल्स पार्टी बि कंदी। यकीननि हाणे त सिर ते पाणी अची वियो आहे, तंहिंजे करे ही सुभाणे ॿिए ॾींहं खां वठी अहिड़े क़िस्म जो लाइ अमल बि जोड़ींदा, वर्क बि कंदा, वञिणो पवंदो माण्हुनि में। अच्छा, आम माण्हू जी रसाई हूंदी या सिर्फ़ सियासी पार्टियूं वधी चढ़ी न महसूस? ॾिसो न, आम माण्हू खां हेठी सतह खां जेका इलेक्शन थिए थी न, UC सतह खां थिए थी। माना तव्हांजे हिकु हिकु ॻोठ में मुशरफ जॾहिं इलेक्शन कराई त चयूं त घर घर में जहिड़ो वेही छॾियो आहे मुशरफ, हिकु हिकु ॻोठ में 3-3 माण्हू बीहनि पिया काउंसलरी ते ऐं मुक़ाबला पिया थियनि। तंहिंजे करे हिन में अवाम ईअं ई जीअं आम इलेक्शन में हूंदो आहे मुलविस हूंदो, पर उन में जेको आहे सो हिकिड़ो MPA ऐं 2-4 जेके माण्हू मुक़ाबले में हूंदा। हिते त घर घर में ॻोठ ॻोठ में मुक़ाबला थींदा आहिनि ऐं उन में माण्हुनि खे शिक शिका हूंदी आहे। राति जो हिकिड़ा माण्हू वेंदा, वाइदो कंदा, सुबुह जो वरी ॿिए सां फिरी वेंदा। अहिड़े क़िस्म जो डायरेक्ट जेको आहे सो ॻोठाणी सतह ते हिननि में माण्हुनि जी इन्वॉल्वमेंट आहे। ॾिसो न, हीउ जेको सियासी पॉलिटिकल पार्टी जे बुनियाद ते जेको चूंडूं थियनि थियूं उहो तमामु हिकिड़ो मज़ेदार एलिमेंट आहे। छाकाणि त हाणे ख़ैरपुर जे जॾहिं वेंदो न, ख़ैरपुर जे अंदरि हिकिड़े टेन्योर में नफ़ीसा शाह जेको ज़िले नाज़िम हुई, हिकिड़े टेन्योर में पंहिंजो न्याज़ शाह जेको आहे उहो ज़िले नाज़िम हो, उहो फंक्शन लीग जे उहो पीपुल्स पार्टी जो हुई। ईअं मिसाल तौरु उमरकोट जो नाज़िम जेको आहे उहो मंगरियो जेको आहे उहो फंक्शन लीग जो हुयो, सांगड़ जो नाज़िम जेको हुयो उहो फंक्शन लीग जो हुयो। इहो कॉम्पिटिशन हाणे थींदी त पार्टियूं जॾहिं ईंदियूं न, जीअं ख़ुदि कराची जे अंदरि नेमतुल्ला ख़ान नाज़िम हुयो, उनखां पोइ मुस्तफ़ा कमाल नाज़िम हुयो। इहो कॉम्पिटिशन बि असांखे ॿुधाइणु घुरिजे त जिन इलाइक़नि में पीपुल्स पार्टी जे नाज़िमनि किरदारु अदा कयो, जिन इलाइक़नि में जेको आहे फंक्शन लीग जे नाज़िमनि किरदारु अदा कयो, या जेको आहे पंहिंजो नौशर फिरोज़ डिस्ट्रिक्ट जे अंदरि आकिब जतोई जेको आहे उहो नाज़िम हो, उनजो तालुक़ु उन वक़्तु जी नेशनल पीपुल्स पार्टी हाणे उहा हली वई आहे पंहिंजो हिन में नेशनल पंहिंजो हिन में नवाज़ लीग जे अंदरि, या ख़ुदि जेको आहे शिकारपुर जे अंदरि जेको आहे पंहिंजो जेको नाज़िम हुयो उहो आरिफ़ जतोई हो, जेको हाणे फंक्शन लीग में आहे पंहिंजो। इहे असांखे कॉम्पिटिशन बि ॾियणा पवंदा त पॉलिटिकल पार्टीज़ जे नाज़िमनि जी कारकर्दगी कहिड़ी आहे। अॻे त उहे पॉलिटिकल पार्टी जे बुनियाद ते न हुया, पर हाणे त उहे पॉलिटिकल पार्टी जे बुनियाद ते ईंदा। तंहिंजे लाइ पार्टियुनि खे नाज़िम लेवल जी लीडरशिप जे जो बि पंहिंजो स्ट्रक्चर ॾेखारिणो पवंदो त असां वटि नाज़िम लेवल ते बि हिकिड़ी साफ़ सुथरी ऐं हिकिड़ी जेको आहे कॉम्पिटेंट क़िस्म जी लीडरशिप आहे या न आहे, इहो बि का पार्टियुनि जो इम्तिहान थींदो। वॾी महिरबानी ॿिन्ही महिमाननि जी। नाज़रीन, अॼु जी ॻाल्हि प्रोग्राम जे वक़्त ते ख़तमु थो थिए। पंहिंजी मेज़बान सभी महिमान खे ॾींदा इजाज़त।